सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सतुआनी माने बिस्वा के पर्व है। लोग आज खतन सत्तू। आज 14 अप्रैल बाबा भीमराव अंबेडकर के 135वां जन्मदिन है। भीमराव अंबेडकर के शत शत नमन। जदयू के भीम संवाद के बाद आज कांग्रेस भीम शक्ति संवाद कर। भीम संवाद में कल मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि उ सभे जाति और धर्म लेल काम कैलन है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जलियांवाला बाग हत्याकांड के शहीद सभे के दिलन श्रद्धांजलि। वैसाखी पर उमड़ल आस्था के सैलाब। जगह जगह लोग नदी तालाब जलाशय में कैलन स्नान। 3,831 करोड़ के लागत से बनावल जाए गेल जेपी गंगा पुल में आ गेल दरार। 2-3 दिन पहले होला खा लेकर उद्घाटन। मुंबई एयरपोर्ट पर एगो आदमी के जूता से 6.3 करोड़ के सोना जब्त कैल गेल। मुर्शिदाबाद के सैकड़ों आदमी नदी पार करके मालदा में लेलन शरण। लालू यादव अपन इलाज करावे लेल अभी 5 दिन दिल्ली एम्स में रुकतन। आंध्र प्रदेश पटाखा फैक्ट्री में आग लगे से 8 मजदूर के मौत के है खबर। रूस यूक्रेन के सुमी शहर पर दागल मिसाइल। 32 आदमी के है मौत के खबर। नाइजीरिया में एगो सड़क किनारे बम विस्फोट होल जकरा में 8 आदमी के मौत हो गई। म्यांमार में फिर से भूकंप के झटका महसूस कैल गेल। डॉक्टर सफिना ए.एन. बनावल गेलन मगध प्रमंडल के कमिश्नर। गया गुरुद्वारा में मनावल गेल साधना दिवस। पंडित गोपाल लाल सिजुआर के 100वीं जयंती पर हीरक जयंती के आयोजन सिजुआर भवन में आयोजित कैल गेल। एकरा में गया के अलावे नवादा, जहानाबाद, औरंगाबाद के साहित्यकार सभे लेलन भाग। आज भूरहा में लगत बिस्वा मेला, तैयारी कर लेवल गेल है पूरा। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली फिर से नंबर 1 पर, तब चेन्नई जो धोनी के टीम है वो सबला फिसंडी माने सबला नीचे। लुकास मार्टेस 400 मीटर तैराकी फेयर फ्री स्टाइल में बनौलन विश्व रिकॉर्ड। निकोलस पूरन आईपीएल में ऐसा छक्का मारलन कि बॉल सीधे एगो दर्शक के कपार पर लगल, 8 गो टांका लगावे पड़ल। अभिषेक शर्मा आईपीएल में सबला बेसी 55 गेंदा पर 141 रन बनौलन। वर्नर और हिरपा बनलन पेरिस मैराथन के विजेता। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 5 दिन तक बिहार में चल सका है आंधी, पानी और ठनका के दौर। सावधान रहे के है जरूरत। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।